भाई बहन, कोरोना पूरा दुनिया के अपन चपेट में ले ले है। भारत में भी दिन पर दिन एकर रोगी बढ़ रहलन है। आथिन एगो प्रस्तुत है मगही कविता, जकर सिरनामा है सावधान। आथिन सुनते। कोरोना के जौन तेज रफ्तार से बढ़ रहा है ग्राफ, कोरोना के जौन तेज रफ्तार से बढ़ रहा है ग्राफ, ई बात एकदम है साफ, जल्दिए पहुंच जाए अपन देश अमेरिका और रूस के पास। कोरोना के जौन तेज रफ्तार से बढ़ रहा है ग्राफ, ई बात एकदम से है साफ, जल्दिए पहुंच जाए अपन देश भारत अमेरिका और रूस के पास। हम डरौनिया न डरा रही है कि हम डरौनिया न डरा रही है, सावधान कर रही है। भाई बहन, चचा चाची, दादा दादी, कोरोना से बचे के करा उपाय। साबुन से धोवा हाथ, मुंह पर लगावा मास्क, सोशल डिस्टेंसिंग के करा पालन। तब जाके कहूं लगत कोरोना पर लगाम। कि हम डरौनिया न डरा रही है, सावधान कर रही है। भाई बहन, चचा चाची, दादा दादी, कोरोना से बचे के करा उपाय। साबुन से धोवा हाथ, मुंह पर लगावा मास्क, बहरा में सोशल डिस्टेंसिंग के करा पालन। तब जाके कहूँ लगत कोरोना पर लगाम, कोरोना वायरस के होए काम तमाम। ई जे कोरोना के डर से, ई जे कोरोना के डर से अंधविश्वासी बन कुछ माय बहिन कर रहलन है कोरोना माई के पूजा। ई जे कोरोना के डर से अंधविश्वासी बन कुछ माय बहिन कर रहलन है कोरोना माई के पूजा। कहूँ उल्टी न पड़ जाए, कहूँ उल्टी न पड़ जाए, ई लेल कर रहली है आगाह। सावधान, सावधान, सावधान।